बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। इज़ा वक़अतिल वाक़िअह, जॾहिं वाक़िअ थियण वारी वाक़िअ थींदी। लैस लिवक़अतिहा काज़िबह, उन वक़्तु उन जे वाक़िअ थियण में कंहिंखे इनकार जी गुंजाइश न थींदी। ख़ाफ़िदतुर राफ़िअह, कंहिंखे हेठि करण वारी, कंहिंखे बुलंदी ॾियण वारी। इज़ा रुज्जतिल अर्दु रज्जा, जॾहिं ज़मीन वॾे ज़ोर सां लोधी वेंदी। वबुस्सतिल जिबालु बस्सा, ऐं जबल सफ़ा ज़रा ज़रा कया वेंदा। फ़कानत हबाअन मुंबस्सा, पोइ उहे हवा में विखिरियल धूड़ जीअं थी वेंदा। वकुन्तुम अज़वाजन सलासा, ऐं इंसानो तव्हां टिनि क़िस्मनि जा थी वेंदो। फ़अस्हाबुल मैमनति मा अस्हाबुल मैमनह, पोइ साॼे पासे वारा जन्नती कहिड़ा न साॼे पासे वारा आहिनि। वअस्हाबुल मशअमति मा अस्हाबुल मशअमह, ऐं खाॿे पासे वारा यानी जहन्नमी कहिड़ा न खाॿे पासे वारा आहिनि। वस्साबिक़ून अस्साबिक़ून, ऐं अॻिते वधण वारा त अॻिते ई वधण वारा आहिनि। उलाइकल मुक़र्रबून, इहे ई कुर्ब वारा आहिनि। फ़ी जन्नातिन नईम, नेमतुनि जे बाग़नि में आहिनि। सुल्लतुम मिनल अव्वलीन, इहे पहिरियनि माण्हुनि मां हिकु वॾो टोलो हूंदो। वक़लीलुम मिनल आख़िरीन, ऐं बाद वारनि मां थोड़ा हूंदा। अला सुरुरिन मौदूनह, हीरनि सां जुड़ियल तख़्तनि ते हूंदा। मुत्तकिईन अलैहा मुतक़ाबिलीन, इन्हनि ते टेक लॻाए आम्हूं साम्हूं। यतूफ़ु अलैहिम विल्दानुम मुख़ल्लदून, इन्हनि जे चौधारी हमेशा रहण वारा छोकिरा फिरंदा। बिअक्वाबिन वअबारीक़ वकअसिन मिन मईद, कोज़नि ऐं सराहियुनि ऐं अखियुनि जे साम्हूं वहण वारनि शराबनि जे जाम सां गॾु। ला युसद्दऊन अन्हा वला युनज़िफून, इन सां न इन्हनि खे मथे जो सूर थींदो ऐं न इन्हनि जे होश में फ़र्क़ु ईंदो। वफ़ाकिहतिन मिम्मा यतख़य्यरून, ऐं फल मेवा जेकी जन्नती पसंदि कंदा। वलहमि तयरिन मिम्मा यश्तहून, ऐं पखियुनि जो गोश्त जेकी उहे चाहींदा। वहूरुन ईन, ऐं वॾियुनि अखियुनि वारियूं ख़ूबसूरत हूरूं आहिनि। कअम्सालिल लुअलुइल मकनून, ॼण लिकाए रखियल मोती हुजनि। जज़ाअन बिमा कानू यअमलून, इन्हनि जे अमलनि जे बदिले जे तौर ते। ला यस्मऊन फीहा लग़वन वला तअसीमा, इन में न का बेकार ॻाल्हि ॿुधंदा ऐं न ई गुनाह जी ॻाल्हि। इल्ला क़ीलन सलामन सलामा, पर सलाम सलाम चवण। वअस्हाबुल यमीन मा अस्हाबुल यमीन, ऐं साॼे पासे वारा कहिड़ा न साॼे पासे वारा आहिनि। फ़ी सिदरिन मख़दूद, बिना कुंडनि वारनि ॿेरनि जे वणनि में हूंदा। वतल्हिन मंदूद, ऐं केलनि जे शुगनि में। वज़िल्लिन ममदूद, ऐं डिघी छांव में। वमाइन मस्कूब,
ऐं वहंदड़ पाणीअ में وفاكهة كثيرة ऐं घणनि ई मेवनि में لا مقطوعة ولا ممنوعة जेकी न ख़तमु थींदा ऐं न रोकिया वेंदा وفرش مرفوعة ऐं आला क़िस्म जे विछाणनि में हूंदा إنا أنشأناهن إنشاء बेशक असां इन्हनि जन्नती औरतुनि खे हिकु ख़ासि अंदाज़ सां पैदा कयो فجعلناهن أبكارا पोइ असां इन्हनि खे कुंवारियूं बणायो عربا أترابا मोहबत करण वारियूं सभु हिकु उमिरि वारियूं لأصحاب اليمين सॼे पासनि वारनि जे लाइ ثلة من الأولين पहिरियनि माण्हुनि मां हिकु वॾो टोलो आहे وثلة من الآخرين ऐं बाद वारनि माण्हुनि मां बि हिकु वॾो टोलो आहे وأصحاب الشمال ما أصحاب الشمال ऐं खाॿे पासे वारा कहिड़ा न खाॿे पासे वारा आहिनि في سموم وحميم शदीद गरम हवा ऐं टहकंदड़ पाणीअ में हूंदा وظل من يحموم ऐं शदीद कारे दूहे जी शाम में हूंदा لا بارد ولا كريم जेका शाम न थधी हूंदी ऐं न फ़रहत बख़्श إنهم كانوا قبل ذلك مترفين बेशक इहे इन खां पहिरियां ख़ुशहाल हुआ وكانوا يصرون على الحنث العظيم ऐं वॾे गुनाह ते ॼमियल हुआ وكانوا يقولون أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون ऐं चवंदा हुआ छा जॾहिं असां मरी वेंदासीं ऐं मिटी ऐं हॾियूं थी वेंदासीं त छा ज़रूरु असां उथारिया वेंदासीं أو آباؤنا الأولون या छा असांजा पहिरियां अबा दादा बि उथारिया वेंदा قل إن الأولين والآخرين अवां फरमायो बेशक सभु अॻियां ऐं पोयां माण्हू لمجموعون إلى ميقات يوم معلوم ज़रूरु हिकु मुक़ररु ॾींहं जे वक़्त ते जमा कया वेंदा ثم إنكم أيها الضالون المكذبون पोइ ए गुमराहो न मञींदड़ो बेशक तव्हां لآكلون من شجر من زقوم ज़रूरु ज़कूम नाले जे वण मां खाईंदो فمالئون منها البطون पोइ उन सां पेट भरींदो فشاربون عليه من الحميم पोइ उन ते टहकंदड़ पाणी पीअंदो فشاربون شرب الهيم त ईअं पीअंदो जीअं सख़्तु उञायल उठ पीअंदा आहिनि هذا نزلهم يوم الدين इंसाफ़ जे ॾींहुं ही उन्हनि जी महिमानी आहे نحن خلقناكم فلولا تصدقون असां तव्हांखे पैदा कयो पोइ तव्हां छो सच नथा मञो أفرأيتم ما تمنون पोइ भला ॾिसो त इहा मनी जेका तव्हां केराईंदा आहियो أأنتم تخلقونه أم نحن الخالقون छा तव्हां उनखे इंसान बणाईंदा आहियो या असां ई बणाइण वारा आहियूं
نحن قدرنا بينكم الموت وما نحن بمسبوقين असां तव्हांजे दरमियान मौत मुक़ररु करे छॾियो ऐं असांखे को आजिज़ कंदड़ नाहे على أن نبدل أمثالكم وننشئكم فيما لا تعلمون इन खां जो तव्हां जहिड़ा ॿिया तब्दील करे छॾियूं ऐं तव्हांखे इन्हनि सूरतुनि में बणाए छॾियूं जिन जी तव्हांखे ख़बर नाहे ولقد علمتم النشأة الأولى فلولا تذكرون ऐं बेशक तव्हां पहिरीं पैदाइश ॼाणे चुका आहियो त पोइ छो नसीहत हासिल नथा करियो أفرأيتم ما تحرثون पोइ भला ॿुधायो त तव्हां जेको ॿिज पोखियो था أأنتم تزرعونه أم نحن الزارعون छा तव्हां उनखे फसल बणायो था या असां ई बणाइण वारा आहियूं لو نشاء لجعلناه حطاما فظلتم تفكهون जेकॾहिं असां चाहियूं हा त इनखे ज़रा ज़रा गाह करे छॾियूं हा पोइ तव्हां ॻाल्हियूं ठाहींदे रहिजी वञो हा إنا لمغرمون त असां ते तावान चटी पइजी वई आहे بل نحن محرومون बल्कि असां बेनसीब रहियासीं أفرأيتم الماء الذي تشربون पोइ भला ॿुधायो त उहो पाणी जेको तव्हां पियो था أأنتم أنزلتموه من المزن أم نحن المنزلون छा तव्हां इनखे ककरनि मां लाथो या असां ई लाहिण वारा आहियूं لو نشاء جعلناه أجاجا فلولا تشكرون जेकॾहिं असां चाहियूं हा त उनखे सख़्तु कारो करे छॾियूं हा पोइ तव्हां छो नथा शुक्र करियो أفرأيتم النار التي تورون पोइ भला ॿुधायो त इहा बाहि जेका तव्हां रोशन करियो था أأنتم أنشأتم شجرتها أم نحن المنشئون छा तव्हां इन जो वण पैदा कयो या असां ई पैदा करण वारा आहियूं نحن جعلناها تذكرة ومتاعا للمقوين असां इनखे यादगार बणायो ऐं झंग में सफ़र करण वारनि जे लाइ फ़ाइदेमंद बणायो فسبح باسم ربك العظيم पोइ ए महबूब तूं पंहिंजे अज़मत वारे रब जी पाकाई बयान कर فلا أقسم بمواقع النجوم पोइ मूंखे तारनि जे लहण जी जॻहनि जो कसम وإنه لقسم لو تعلمون عظيم ऐं जेकॾहिं तव्हां सम्झो त ही तमामु वॾो कसम आहे إنه لقرآن كريم बेशक ही इज़त वारो क़ुर आहे في كتاب مكنون पोशीदा किताब में आहे لا يمسه إلا المطهرون इनखे पाक माण्हू ई हथ लाहींदा आहिनि تنزيل من رب العالمين ही तमाम जहाननि जे मालिक जो नाज़िल कयल आहे أفبهذا الحديث أنتم مدهنون पोइ छा तव्हां हिन ॻाल्हि में सुस्ती करियो था وتجعلون رزقكم أنكم تكذبون ऐं तव्हां पंहिंजो हिसो ई बणायो था त तव्हां कूड़ो चवंदा रहो فلولا إذا بلغت الحلقوم पोइ छो न जॾहिं साहु निड़ीअ ताईं पहुचे
وأنتم حينئذ تنظرون हालांकि तव्हां उन वक़्तु ॾिसी रहिया आहियो ونحن أقرب إليه منكم ولكن لا تبصرون ऐं असां तव्हां खां वधीक इन जे वेझे आहियूं पर तव्हां ॾिसो नथा فلولا إن كنتم غير مدينين पोइ जेकॾहिं तव्हांखे बदिलो न ॾिनो वेंदो त छो नथा ترجعونها إن كنتم صادقين रूह खे मोटाए वठो जेकॾहिं तव्हां सचा आहियो فأما إن كان من المقربين पोइ उहो फोत थियण वारो जेकॾहिं मुक़रबाननि मां आहे فروح وريحان وجنة نعيم त राहत ऐं ख़ुशबूदार गुल ऐं नेमतुनि जी जन्नत आहे وأما إن كان من أصحاب اليمين ऐं जेकॾहिं उहो साॼे पासे वारनि मां हुजे فسلام لك من أصحاب اليمين पोइ ए हबीब अव्हां ते साॼे पासे वारनि जे तरफ़ खां सलाम हुजे وأما إن كان من المكذبين الضالين ऐं जेकॾहिं मरण वारो कूड़ो चवण वारनि गुमराहनि मां हुजे فنزل من حميم त टहकंदड़ गरम पाणीअ जी महिमानी وتصلية جحيم ऐं भड़कंदड़ बाहि में दाख़िल थियणु आहे إن هذا لهو حق اليقين ही बेशक आला दर्जे जी यकीनी ॻाल्हि आहे فسبح باسم ربك العظيم त ए महबूब अवां पंहिंजे अज़मत वारे रब जे नाले जी पाकाई बयानु करियो